पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। कितनो बोले लच्छेदार केहू सुने के ना तैयार। कितनो बोले लच्छेदार केहू सुने के ना तैयार। उनकर बतिया अब त लागे जैसे गारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। जब से महंगा भइल तेल सारा योजना भइल फेल। जब से महंगा भइल तेल सारा योजना भइल फेल। अब त लागे जैसे खत्म उनकर पारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। कितना बढ़ल बा महंगाई केहू कैसे अब जी पाई। कितना बढ़ल बा महंगाई केहू कैसे अब जी पाई। वही पर सुरसानियन बढ़त बेरोजगारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। जुमला फेंके में ऊ माहिर लेकिन सब भइल जग जाहिर। जुमला फेंके में ऊ माहिर लेकिन सब भइल जग जाहिर। जनता कहे कि नीमन अब ना तोहसे यारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। मुहवा जब वो आपन खोले एकदम टप्पे झूठ बोले। मुहवा जब वो आपन खोले एकदम टप्पे झूठ बोले। अब त राम जी जनिहे कैसन ई लाचारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। खाई के जनता के कमाई कई गो साढ़ गईले मोटाई। खाई के जनता के कमाई कई गो साढ़ गईले मोटाई। उनकी देख रेख में गदगद भ्रष्टाचारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे। जाए के तैयारी बाटे ना। डगमग डोल रहल बा आसन चल बंद कर अब भाषण। डगमग डोल रहल बा आसन चल बंद कर अब भाषण। जनता देखी रहली बा फिर भी अभिनय जारी बाटे।
जाए के तैयारी बाटे ना। पिछले कई दिनन से मनवा उनकर भारी बाटे, जाए के तैयारी बाटे ना। जाए के तैयारी बाटे ना। धन्यवाद।